बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, हर चीज ल परखथे ओमन। हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली उतार डारे, गोबर। त जय जोहार संगवारी हो भाई, छत्तीसगढ़ म सोशल मीडिया म जम के वायरल होथे एक पंडित के वीडियो, जेला भाई कामता प्रसाद नाम से जानथे। पंडित कम और कॉमेडियन ज्यादा लगथे भाई। जब भी एकर कथा वाचन ल सुनिहा भाई, आप मन स्टेज छोड़ के तो जा ही नहीं सकत ह। त संगवारी, ए पंडित ह भाई नवधा रामायण म अपन प्रोग्राम प्रस्तुत करथे, जेला भाई देखे बर दूर-दूर के इंसान मन आथे भाई। एकर वीडियो ल देखे के बाद भाई आप मन अपन हंसी रोक नी पाव। ए भाई पंडित कम और कॉमेडियन ज्यादा लगथे भाई, जेकर भाई छत्तीसगढ़ के पूरा इंसान मन एकर दीवाना। संगवारी, ऐसे पंडित तो गूगल म ढूंढे म घलो नी मिले भाई, जो ऐसे कॉमेडी करथे भाई। छत्तीसगढ़ म पूरा तहलका मचा के रखे एकर कॉमेडी वीडियो। चला देखथन एकर कथा प्रवचन और कॉमेडी वीडियो ला। हमन किसान आदमी हन, अउ किसानी चला नी समझही, धान अउ बदौरी नी चिन्ही, कइसे करबे ओला नान मेड़ में रेंगाए बर? हर चीज ला परखथे सियान मन। रेंगही बहू हा, त ओकर पाँव देखथे, पाँव ला बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव, न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे, अइसे। कई झन उसने अइसे देखत, कबे वो तोला देखत रहे। ये कंगू रेंगही तेल मांगबे वो। त संगवारी, ए कामता प्रसाद के वीडियो ह आप मन ला कइसे लगिस, कमेंट सेक्शन म जरूर बताहा। अउ हाँ संगवारी, आप मन अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नी करे त करत का हा भाई, आप मन जावा मोर चैनल सब्सक्राइब करा, ताकि मैं जब भी आप मन बर ऐसी नए इन्फॉर्मेशन वीडियो लेके आऊँ त सबला पहले आप ला देखे के मौका मिले।